स्तुतिमहो न चार्वाणं ध्यानं कदापि च न जाने स्तुतिकथा न जाने पुत्रास्ते तदापि च न जाने लवणं परं जाने माता त्वदनुसरणं क्लेशहरणं विधेयाज्ञानेन द्रविण विरेण लसिताया विधेया सख्यत्वा तव चरणयोर्याचितिरभू तदेतच्छन्तव्यं जननि सकलो धारणि शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरला परं तेषां मध्ये विरलतलो गुहं तव सुतः मदीयोऽयं त्यागः समचित्तमिदं नो तव शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता न वा दत्तं देवे द्रविणमपि भूयास्त्वमया तथापि त्वं स्नेहं मयि निरूपं यत प्रपूरसे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति परित्यक्ता देवा विविध सेवा कुलतया मया पञ्चाशीते रधिकमपनीते तु वयसि इदानीं चेन्माता तव यदि कृपाणापि भविता निरालम्बो लम्बो दरजननिकं यामि शरणं स्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा निरातङ्को रङ्को विहरति चिरं कोटिकनकै तवापर्णे कर्णे दिशति मनुवर्णे फलमिदं जनः को जानीते जननि जपनीयं जप विधौ चिताभस्मालेपो गरलमसनं दिक्पटधरो जटाधारी कंठे भुजगपतिहारी पशुपतिः कपाली भूतेषु भजति जगति सैकपदवीं भवानी त्वत्पाणि ग्रहण परिपाटी फलमिदं नमो शस्याकाङ्क्षा न भवे विभवाञ्छापि च न मे न विज्ञानापेक्षा शशिमुखि सुखेच्छा न पुनः अतस्त्वं संयाचे जननि जननं यातु मम वै मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपतः नाराधितासि विधिना विविधोपचारैः किं प्रोक्ष चिन्तन् पर्णकृतं वचोभिः श्यामे त्वमेव यदि किञ्चन मयि अनाथे धात्से कृपा मुचितमम्ब परं तवैव आपात्सु मगणः अस्मरणं त्वदेयं करोमि दुर्गे करुणार्णवेशि नैतच्चटत्वं मम भावयेथा सुधा त्रिसार्ता
जननीं स्मरन्ति जगदम्ब चित्रमत्रके परिपूर्णा करुणास्ति चैन्मयी अपराध परंपरा प्रम नहीं माता संप्रेक्षते सुतम मत समापात की नास्ति पापैः तत्समाना हि एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु यथा योग्यं तथा कुरु। एक फूल लिया नहीं आए, चलो हाथ जोड़ो।